जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके हूँ नया ब्लॉग वीडियो के साथ। आप मन कैसे, सब स्वस्थ हो, सब अच्छा हो, सब बढ़िया हो संगवारी हो? सबके लिए गुड मॉर्निंग, सबके लिए दिल से प्रणाम। तो संगवारी हो, आगे है आप मन के छोटू भाई। तो संगवारी हो, काहे के बहुत दिन ले, कम से कम एक हफ्ता संगवारी वीडियो नहीं डालत रहे, डाले हाँ। तब रोज आही संगवारी हो ब्लॉग, फिर एक दिन ये काहे के ढलाई हुई ना संगवारी हो, दिन ना नहीं आए। देखिए संगवारी, कोशिश करिहा कि वो दिन ब्लॉग बन जाए। तो चला फिर संगवारी हो, देखथन घर में का का करत हे पब्लिक मन, हमर घर के फैमिली मन। चला तो संगवारी हो, ते का करत हस रे दादू? ते का करत हस? चाय पिए हस? चाय पिए दादू? ओए। जा बेटा, जल्दी कमा डरा का। ए रे मौसी संगवारी, जा बेटा, जल्दी कमा डरा का, जाना संगवारी हो, मन ना बाहर ही संगवारी हो, तना मौसा भी आए बेचारा, तो जल्दी जल्दी करा बेटा होवा, ऐसे की जाना है ना मौसी? दादा, देखत पिसान बिछाई ला, देख मारो का मार, देख तो, देख तो, ये तो पूरा पिसान ला। अब बने लगिस। देख तो संगवारी हो, पूरा पिसान का बीस बीस। हो? वीडियो बनाते हैं ना, मस्त काम बुता करत हे, अच्छा अच्छा त्रिवेणिया दे के, बढ़िया मस्त हंसी मजाक वाली वीडियो बनाए करते हैं, हंसाए होते हैं ज्यादा। से होथे। शेयर नहीं, से होथे। ए नोनी हमार कार्टूने देखथे दिन भर। अरे दादू, ये दे। ये पूरा पिसान के बीस दी चाहिए। हाँ, कोनी सब पिसान ला बीस दे। हाँ दादू, पिसान के बीछी सही है। हाँ, कोनी। अच्छा नहीं टूरा, अच्छा नहीं। संगवारी हो, काम करे था, जाना भी, चला फिर मुँह दतन मुखारी कर लेथा। और मुँह थोकन चाय वो पी लेथा। और हाँ, चाय हवा का मौसी? दे मुँह रुक ना दे, मुँह दतन मुखारी कर लेथा मौसी है, ओकर बाद ना काय खाना नहीं खा जाना, तबीयत खराब है तो रोटी वो बनात हे मौसी, सबले छोटे मौसी। काम कर दे, का कर दे मौसी? गुड मॉर्निंग की दी। देखा, तुम हाँ कर दे, तुम गुड मॉर्निंग की दी। कस के कही ना खानी है। आज तो एक शर्मा जाती बेचारी, मैंने कैसे करी है। चलो फिर संगवारी हो, का सब्जी बनात हे? या का सब्जी? भांटा आलू। भांटा आलू तो रोज खाते दादा, ते बाल्टी में रखे थे ना, अब बताओ एक बाल्टी। चाय भी बनत हे संगवारी, खाना गैस में बनत हे। अच्छा, खाना बन गे का? चाय बन गे होते, मोर लोटा में रखे, मोर दहियो हे संगवारी हो, करी दहियो पी ले ज्यादा, काहे मोर गर्मी हो गई। मुंह में छाला हो के संगवारी हो, खांसे नहीं सकत हे, बना सब्जी, खाना बनत हे दे तबेलिया में। चलो तो संगवारी हो, अपन काम वो करत हे ओ पार। तो संगवारी हो, शाम हो चुके हे और आप मन ला दिखाऊं अपन हमर खेत के नजारा, सब हमरेच खेत के पूरा जितका धुला आप मन ला देखी संगवारी, सब हमरेच खेत दिखी जाना। अच्छा। अभी पापा मन ना राड बांधत हे। ये दे, हम मोर बाजार जाके समय हो गए संगवारी हो, ये दे, लउहा हाय कर दे। हाय दोस्तों। हाय दोस्तों, घर जाना है। तो संगवारी हो, हमर अभी खेत। अउ मौसा जी देखत हे, दे बैठे हे दे, अउ जोड़त हे। तो संगवारी हो, मोर चुन्नी हे, कब बाढ़ी हो गए जाना, एकदम नान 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 मुटी कटवा गए रहे, तो एकदम नाने से नान जाना। ए दुआ हवा, ए देहू बूता करत जाहूँ अभी बाजार। देखा एकदम छोटे छोटे हो गए, कैसे दिखत हे आँखी मुँह जाना। ए दे, हरा भरा, सुघर। अरे बस, बस, कहत हे, डाउन हो गई, कहत हे। तो ये चलो संगवारी हो, बहुत टाइम लगही। अब धीरे धीरे बनही संगवारी हो, कोई भी चीज है एक बार तो बने नहीं। चलो फिर संगवारी हो, चलथन बाजार हुआ जाबो, हम तो भी कैसो ही भाई, शाम भी हो गई हो। देखन अभी 4-5 बजे जाना संगवारी, तब भी नहीं उठत हे, सोच के सो ही भाई। थन फिर आज पापा न संगवारी हो, ओकर ना गिफ्ट मंगा रहे जाना, तो पापा ला नहीं जाना थे, कोई नहीं जाना था घर के, लेकिन आज पापा ने गिफ्ट दे जाना, लेकिन रात के दिन संगवारी हो, आए के बाद मोर बाजार भाई मन चिल्लात जाना। चलो फिर संगवारी हो चलथन, पापा मन ला गिफ्ट दूँ। आज कोई नहीं जाना संगवारी हो, जाना बाजार जाना, सामान में जरा आगे ये दे। तो कहीं संगवारी हो, चला चलथन फिर। देखन संगवारी हो, मुनगा उधर कैसे फेंकाए फेंकाए मुनगा मन। जतन नहीं करे घर दुआर के हमन ह। टेप ला तोड़ दी संगवारी हो जाना। ठीक है, ठीक है, सॉरी। ये दादू ला उठाओ का मौसी? हैं? उठाओ। मत उठा, रोथे संगवारी, जाने कर तबीयत खराब बेचारा के, सोए हवय दे, अत्ती रोथे बेचारा ह। अम्मा सोए हो। चला फिर संगवारी हो, जाओ बाजार, मौसी नाटक देखत क्राइम अलर्ट। चला फिर चलथन। संगवारी फाइनली रात हो चुके हे, अउ देखा नहीं दे, ये सब्जी बनात हे मुनगा आलू। ए दउआ, एती आ, रोटी जर गे रे। संगवारी देखा नहीं, चीला रोटी बनात मस्त बने, लेकिन संगवारी एकदम अति सुग्घर बने चीला रोटी, जाना है मस्त। नोनी, त चीला रोटी खाबे? चाय? हाँ। खाहूँ कहत हे। ए दउआ बनात हे, हमर पतलू बनात हे चीला रोटी, देख सकत हे, एक नंबर बनात हे संगवारी हो जाना। ले जल्दी पलटा दादू, जल्दी पलटा, जल्दी पलटा दादू, कैसे बनाही देखबे संगवारी, हाँ। मस्त बनात हे लड़का तो मिस्त्री एक नंबर हे। जेकर चीला भी रोटी बनवाना संपर्क करिहा, ये बनाही चीला रोटी। हाँ दउआ, या देख सकत संगवारी हो, बहुत ही अच्छा बनात हे। त संगवारी हो, पापा ल मैं दूहूँ गिफ्ट, देख सकत हे पापा के लिए गिफ्ट ये हरे। अउ चला अनबॉक्सिंग करवाथन पापा कर। चला पापा ल देबो आज गिफ्ट, देख सकत हे आप मन भी देखिहा कि पापा खोलही त आप मन ला पता चलही कि का देथन पापा ल गिफ्ट, जाना संगवारी हो। पहली बार दे संगवारी हो पापा ल गिफ्ट दे। चला देखथन। हे रे मौसी मन आ गे, दुकान देख तो दे। देखा, देखा दे। शंकर भगवान ह कैसे देखा टीवी। अब देखात मुँह ले ले, देखा ले। टीवी देखे जाना संगवारी हो, लुटथे, पापा टेप बनात, पापा ल दूहूँ गिफ्ट, अउ पापा करी बैठे दे, अनबॉक्सिंग करी पापा, देखथन। लो गिफ्ट आपके लिए, अनबॉक्सिंग करो उसको। अउ देखो मौसी मन तक देखा जाना, काहे कि केहू मन बिकट टाइम के कहत रही संगवारी हो, देखावा देखावा कहिके, लेकिन ये दे अभी पापा हा खोलही। देख सकत हे रे संगवारी हो, पापा तो एमसी स्टैन बन के संगवारी हो, मालक देहे जाना ही कर। ए गिफ्ट करहूँ संगवारी हो पापा ला। देखो। कैसे लगिस पापा? बढ़िया का संगवारी हो जाना, अच्छा है का, खुश होके जाना। अउ डायमंड के पूरा, अउ पापा ल पहिना के देख तो कैसे दिखथे। देखो, पापा के पहिना ना, खोले आथे, मतलब खोले नहीं आए। दादा टोर दे दादा, मोर 80,000 के चल दी फिर। चलो खोल दे बाबा, तै जान रहा थोड़ी। मुझे ये घोषणा करते हुए खुशी हो रही है। तो मतलब खोले नहीं है, कोई मतलब के नहीं है, मतलब तोर माला पहिना कोई मतलब नहीं है, इसे खोले जाथे पापा जी, इसे करो नहीं इसको, ऐसे, ऐसे जी, ऐसे, ऐसे करो ना इसको, हाँ, इसको ऐसे टांगो, बस खुल जाएगा इसको। नहीं, नहीं, तोड़ देबे, का गाड़ी ठेठ के कहते हैं का? नहीं। बस, अब वो कैसे तीन ना का इसे का? हाँ, तो हाँ। ले, पहना दे पापा ला। अरे, ओ कन्नारी में घुसे ना पहिलता तो का? उल्टा है। संगवारी देख सकत हे, सब दर्शक मन बैठे हे, जाना है दे। सब दर्शक मन इमन देखत ही मन है। ये दे। इमन हाँसत हे, जाना संगवारी, देखा नहीं मुल छपक छपक के। देख सकत संगवारी, बहुत ही चिकमिकाय जाना, पूरा डायमंड डायमंड के लगे। ये अब दिखत खलनायक, देखो बहुत ही अच्छा दिखत संगवारी हो, देखा मतलब बहुत ही ज्यादा चिकमिकाय जाना, एकर चमक हे तो बहुत अच्छा संगवारी हो। पापा हो गए खुश, अउ एहू मन सब पब्लिक मन हो गए खुश। अउ चला हाथ देवत होगन मुस मुस, ये वार बेंदरी। देख सकत हे तो एकदम बहुत ही अच्छा स्माइल में मौसी खुश हो, बेचारा मौसा हे तो बनात हे यार। अउ तो पापा हा। तो संगवारी हो, मोर मौसा के दांत का देखिए तो बहुत ही खुश हो जाए। मौसा थोकन दांत का दिखा देना। मौसा, थोकन नहीं, थोकन हाय हेलो कही देना। तो संगवारी देख सकत हा। मजाक उड़वाए बर लगे। तो संगवारी बेचारा मौसा गाड़ी ले गिर गई, तेकर दू ठी दांत टूट गई, कुछ न है, बस इस बात से मन सब शांत हो गया ना। अरे जो देखा मुतरू बैठे हे, कैसे दादू? अउ निकालहूँ का पापा बहुत वजन लगा जाना, कम से कम 2.5-3 किलो ही संगवारी होए हे। आप ही बताइए। सब हाँसथे संगवारी हो, देखा नहीं। 2.5-3 किलो की। एहू मन हाँसत सब। चला फिर संगवारी हो, खाना वो खाबो जाना। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुके हे। अउ आज के व्लॉग इतने में खत्म कर संगवारी हो, बहुत टाइम हो गया जाना, बहुत रात भी हो गई। तो संगवारी हो, मोर वीडियो पसंद आही संगवारी हो, लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए, मोर चैनल नया हो तो सब्सक्राइब हो, और एक बार शेयर जरूर करिए संगवारी हो, एक बार सब्सक्राइब करे। सबके लिए गुड नाइट, सबके लिए दिल से प्रणाम। तो चला संगवारी, आज के लिए बाय, अगले ब्लॉग में।